हरि नारायण नारायण नारायण, हरि नारायण नारायण नारायण। हाँ, नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि नारायण नारायण नारायण। हरि नारायण नारायण नारायण। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा। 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 श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सनाथ। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। भव सागर में डूबता सतगुरु फेंकी डोर। जो शिष्य पकड़े नहीं, क्या सतगुरु का जोर। जो शिष्य पकड़े नहीं, क्या सतगुरु रा जोर। ऐसा सतगुरु हमें मिला भव सागर के बीच। खेवट सबको खेवते, क्या उत्तम क्या नीच। खेवट सबको खेवते, क्या उत्तम क्या नीच। बोलो राम जी महाराज की जय। बोली श्री अनंत श्री दरियाव जी महाराज की जय। श्री किशनदास जी महाराज की जय। बोली बुद्ध सागर जी महाराज की जय। श्री मदाराम जी महाराज की जय। श्री वाणी जी महाराज की जय। दाता श्री गुलाबदास जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय, प्रातः स्मरणीय परम सदगुरु जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित पूज्य श्री वाणी जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। सत्संग सभा में अपने मध्य में विराजित अंतर्राष्ट्रीय वरिष्ठ रामस्नेही संप्रदाय पावन पीठ रैण रा पूज्य उत्तराधिकारी जी महाराज श्री बस्तीराम जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। रामधाम डेधाम रा पूज्य महंत बापजी महाराज श्री आनंदी राम जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। डेधाम रा उत्तराधिकारी जी श्री राम जी महाराज रे चरणों में प्रणाम। आज अपने मध्य में पधारिया पूज्य शंकरदास जी महाराज, म्हारो अति स्नेह है, आपरे चरणों में प्रणाम। विराजित अनमोल दास जी, ओंकार दास जी, पंडित जी महाराज और विराजित सभी संत महापुरुषों रे चरणों में बारंबार प्रणाम। विराजित आप सभी राम स्नेही सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माताओं बहनों, पूज्य मदाराम जी महाराज री 170वीं बरसी महोत्सव रे सत्संग रे उपलक्ष्य में आपां सभी लोग रामधाम डे में बैठ और सत्संग रो लाभ ले रिया हां। और पिछले 3-4 दिन सूं जो बाणी में बड़ो सुंदर प्रसंग चल रियो है कि कैसे कैसे पापों सूं आपां ने दूर रहणो है, कैसे कैसे कर्मों सूं आपां ने ऐसा कर्म नहीं करणा कि ज्यांरो भुगतान करने में बड़ी दिक्कत आवे है। कर्म हमेशा सावधानी सूं करो, विशेष कर्म ही है। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जैसा किया तैसा फल चाखा। सदगुरु जी महाराज की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, और जो जैसा किया तैसा ही फल चाखा। कर्म करते समय हमेशा सावधानी, करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े ज्यूं मत करो ओछी उम्र माय। सब संतों रे शास्त्रों में देखो, वेद पुराणों में देखो, चाहे मुस्लिम ग्रंथ कुरान में देखो, चाहे बाइबिल में देखो, चाहे सिख धर्म रा संत नानक जी री वाणी देखो, सब में कर्म ने बहुत महत्व दियो। हे मानव, कर्म सावधानी सूं करो, अच्छा कर्म करो। दो प्रकार रा कर्म है, जो क्रियमाण कर्म दो प्रकार रा है, एक तो शुभ और एक अशुभ। अशुभ छोड़ो, शुभ करो। कहे करिया सो शुभ काम, अशुभ सब पालिया, सिंवरिया सिरजनहार कारज कर चालिया। धिन धिन वो हंस जीव मानव तन पाय के, और साहिब को दिन रात गयो नर गाय के। ऐसे नर नारियों ने धन्यवाद है। तो कर्म रे आधार माथे ही, कर्म सूं ही मानव बड़ो वे और कर्म सूं ही मानव ने नीच कहे, कर्म सूं ही मानव देवता वे, कर्म सूं ही मानव ने राक्षस कहे, कर्म ही विशेष है। तो कर्म रो ये प्रसंग जो चल रियो है कि कर्म अच्छा करो, पाप कर्म मत करो। तो काफी बहुत जो सुण रिया हां, तो आज रे प्रसंग में ये आयो है कि वे काफिर जो कन्या मारे और वे काफिर जो वन खंड जारे। कन्या ने मारणो महा अपराध है, कन्या ने मार देणी ये महा अपराध है, ये बहुत गलत कर्म है। समाज में आज सूं नहीं, ये पौराणिक धारणा ही बणी है कि बेटो वे जद तो थाळी बजावे और बेटी वे जद छाजलो बजावे। यानी समाज री मान्यता में बेटे और बेटी में फर्क समझे है। ध्यान दे सुणिए, बेटे और बेटी में अंतर समझे है। बेटो वे तो बहुत खुशी मनावे और बेटी वे तो शोक, अंदर में शोक रे, अरे राम जी, कांई करां बापजी, म्हाणे तीन बायां वेगी। तो वे कांई, ई स्थिति में कई ऐसे लोग अविवेक काम में लेते हुए कई दफे तो कन्या री पेट में ही हत्या कर देवे, गर्भ में हत्या कर दे। बिने क्या करे? कन्या भ्रूण हत्या, पेट में ही बच्ची ने खत्म कर दे। इरे पीछे ये भी एक कारण है, अपने समाज री कई ऐसी जो बुरी कुरीतियां हैं, जैसे दहेज प्रथा। बेटी ने बोझ क्यों समझे? बेटी ने बोझ ई कारण समझे कि बेटी बड़ी वेई, शादी करनी पड़ी और दहेज देनो पड़ी और बेटी पराये घरां जाए। यही एकमात्र कारण है, वरना बेटी तो 20-22 वर्ष तक माता पिता रे घर काम करे और बेटे सूं ज्यादा बेटी काम करे, ये ध्यान रखणो सगळा। सांझ री समय बैठा भोजन करां, माता पिता भोजन करे, भोजन जीमती समय यदि बच्चो बच्ची, लड़को लड़की भी भोजन करे और बी समय यदि माइत कह देवे रे पाणी रो लोटो ला छोरा, तो वो गांटी हलाई देवे, पर बी समय बेटी उठ और माता पिता रे वास्ते जळ रो लोटो लाया करे। ये कई दफे देखा। और घर रो अधिकतर कार्य बेटियां ही करे। म्हाके गुरुजी री कई दफे मने ये बात याद आवे। म्हारे गुरु महाराज कन कोई आर कहता कि महाराज बेटो कोनी है, लड़को नहीं म्हारे, तो महाराज कहता रे रोवताणी आंख्यां बेटियां फूंची, ते बेटा कोनी फूंचे क्यों? देखो पुत्र भी सेवा करे, ये बात नहीं है, पर ये बात समझाने रे वास्ते है भाई, बेटा बेटी ने समाज में, बेटा बेटी में कोई अंतर मत समझो। आप सोचो, यदि कन्या ने गर्भ में ही मार देता तो मीराबाई कैसे पैदा वेता? कन्या ने गर्भ में ही मार देता, रानाबाई, फूलीबाई, करमेती और कर्माबाई जैसे वो महान भक्ता कैसे पैदा वेता, जो भगवान ने अपने हाथ सूं खीचड़ो जिमायो, वो बेटियां ही तो ही भाई। तो समाज में ये व्यापक जो कुरीति है, ये इरो मुख्य कारण दहेज प्रथा, दहेज रे कारण से कन्या री गर्भ में हत्या कर देवे। सज्जनों, कन्या भ्रूण हत्या भी हत्या में गिणी गई है। महात्मा बुद्ध जो पांच संदेश दिया हा, बे मूं हिंसा और हिंसा रे मामले में महात्मा बुद्ध लिखियो कि गर्भ में कन्या री हत्या करनी भी पाप है। सज्जनों, वे काफिर जो कन्या मारे, वो काफिर है, वो पापी है जो कन्या ने मार दे। कई दफे अखबार में देखा है, छोटा छोटा, अभी कुछ दिन पहले एक अखबार में ऐसी घटना आई कि जो कूड़ो कचरो नेकने वालो हो, वो देखे है कि कूड़े कचरे में, कचरे री थैली में ऐसे वा कचरे, वो हृदय धड़क री बी छोटी बच्ची रो। और वो देखे रे, ये कांई बात? और जाए बी थैली ने खोले तो देखे छोटी बच्ची बीम पड़ी है। अरे मिनखों सोचो सही, ये मानव जीवन इतो मुश्किल सूं मिलियो है और इतो पाप रो बोझो क्यों बांधो हो? बड़ो भारी मुश्किल वे जावेला, ये आपणे सोचणो है सज्जनों। बेटी वे अगले घर जाए, पराये घर जाए, तो ध्यान रखणो सज्जनों कि प्रत्येक मानव अपने कर्मां रो खाया करे। मिले कैसे? कर्मां रे अनुसार। भजन बोले माता बैना, भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, कर्मां री रेखा न्यारी न्यारी। ओ भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, थारी मावड़ली ने दोष। कर्मां री रेखा न्यारी न्यारी, कर्मां री रेखा न्यारी न्यारी। शरीर सूं पहले कांई चीज रो निर्माण हुवे बताओ? शरीर सूं पहले प्रारब्ध रो निर्माण हुवे, पण पीछे बणे शरीर। तो आपां कोई बेटियां रो पालन पोषण नहीं करां। और आपां कुछ भी दां ई नहीं, आपां कांई दां, वो सब अपने कर्मों में लिखाय ले रहा है। प्राचीन काल री घटना है, ध्यान दे सुणजो भाई, इणमें सारी चीजां एक साथ आपने मिल जाए, कर्मों री सारी बात। कर्म कांई चीज वे, कर्म कैसे मानव रा पलटे, कर्म कैसे अच्छा करना है, अच्छे कर्म सूं कांई मिले, ये एक ही सारी बात में आपने सुणने मिल जाए। एक राजा रे तीन बच्चियां ही। कित्ती? तीन बच्चियां। तीन बच्चियां ही तो एक समय कांई हुयो, नगरी में कोई संत महात्मा आया। जैसे भाई ये आज अठे नगरी में पूज्य आनंदी राम जी बापजी महाराज रे सानिध्य में ये देखो कितनी विशाल जो सत्संग रो आयोजन हो रियो है, कितने जीवों ने लाभ मिल रियो है बताओ। छोटे छोटे बच्चों में कितना अच्छा संस्कार पड़ रिया है बताओ। ऐसे बड़ो आयोजन हो, संत आया सत्संग करने, तो राजा री सबसूं छोटी जो बच्ची ही, वो बच्ची भी सत्संग सुणने गई। वो प्रणाम करिया, सत्संग सुणने लगी बैठ ध्यानपूर्वक। तो सुणने लागी तो संत कियो कि भाई प्रत्येक मानव है जिका ने अपने कर्मां रे अनुसार ही मिले है। पहले किया सो अब भया और अब सूं आगे होय। दादू तीनूं ठौड़ की र पूछे है बिरला कोय। तो वो बच्ची हमेशा ज्ञान सत्संग सुणती। एक दिन कांई हुयो, सांझ री समय ही, बेटियां तीनूं ही बैठी और वो राजा भी बैठो और चर्चा कर रिया कि देखो बेटियां, मैं किता अच्छा कर्म करिया जो आज थे सब मौज करो म्हारे पाण। मैं किता अच्छा कर्म करिया कि म्हारे कारण थे भी मौज कर रिया हो म्हारा बाल बच्चा। तो वो जो सबसूं छोटी बच्ची ही, वो ज्ञानी ही, सत्संग सुणती, तो वो बोली कि पिताजी, मैं आपरे कर्मों रे कारण मौज नहीं कर री हां, मैं थारे कर्मां रो नहीं खा री हां, मैं तो म्हारे ही कर्मां रो खा री हां। ध्यान दे सुणजो। राजा ने ये बात सहन नहीं हुई। राजा कांई के बड़े लोग अभिमानी ज्यादा हुया करे, अभिमान ज्यादा रिया करे, ज्यांरे पास में कोई पद हुई जावे तो अहंकार हो जावे। राजा हा। तो दो बच्चियां ने पूछ्यो तो दोनों बच्चियां के पिताजी, म्हे तो आपरे कर्मां रो ही जीमां हां। कियो ये दो बच्चियां तो कहे कि म्हे आपरे कर्मां रो जीमां हां और तू कह रही है कि मैं म्हारे कर्मां रो जीमूं। के मैं नहीं कहूं, ये अपना शास्त्र संत वाणी कहवे। अरे तू संतों री सत्संग में जाई और वो संतों री ही भाषा बोलने लगी है म्हारे सामने और जबान लड़ा रही है। वो बच्ची बोले, पिताजी मैं जबान नहीं लड़ा रही हूं, आप कभी सत्संग में चालो, बात समझो तो सही, फिर आपरी मर्जी। राजा रे बात बड़ी चोट लगी तो बच्चियां बड़ी भी होगी। राजो कियो भाई ये दो बच्चियां जो है इन्हें तो मैं बड़े घराने में परणाऊं, और जो आ सबसे छोटी बच्ची है ये कह रही है कि मैं आप कर्मी हूं और मैं अपने कर्मां रो खाऊं। मंत्री संतरी सेवकों ने भेज्या कि जाओ, इन नगरी में सबसूं गरीब आदमी रहे, बी गरीब आदमी ने देख म्हारे पास में लाओ, इरी बीरे साथ शादी करां, देखां ये किरे कर्मां रो खावे। अब भाई गया मंत्री संतरी सेवक, एक बहुत दीनहीन गरीब आर्थिक तंगी हूं जूझ रियो व्यक्ति, जिरा माता पिता भी खत्म हो चुक्या हा, दूसरां रे घर मजदूरी करतो हो, बीने पकड़ लेन आया। ई नगरी में ईरूं गरीब कोई नहीं है। राजा कियो ठीक है, ये कह रही म्हारे कर्मां रो खाऊं, ईरी शादी कर दो, बीरी साथ शादी कर दी। पर सजनो हुयो कांई, शादी कर दी, वा हंसी खुशी स्वीकार कर ली कि पिताजी आप जिरे साथ परणाओ वो मने स्वीकार है। पिताजी दो छोरियां ने तो अच्छो दायजो दियो, बीने कुछ भी नहीं दियो, फिर भी वो निकल गई, क्योंकि वो ज्ञानी है। अब आपरा पति पत्नी रहे, गरीब अवस्था में गुजरान करे। एक दिन वो बोले कि आपां नी वे तो आ नगरी छोड़न कोई दूसरी नगरी में कमावणे चालां। अब दूसरी नगरी में कमावणे वास्ते वे गया। एक छोटे झोंपड़ी में रहता, वो भाई दिन में काम करतो हो कोई रे घर। देखो भाई, एक दिन री घटना कैसे घटित वे कि वो भाई पैदल पैदल रस्ते जा रियो हो। इत्ते में पासूं एक राजो घोड़ो लियोड़ो कनूं निकलियो। राजा रे जेब रे मांयने, चोले री जेब में चार कीमती अशरफियां ही। बे अशरफियां कांटेदार पौधे में बा जेब आणे रे कारण सूं नीची पड़ गई और बा दृष्टि पड़ गई बी भाई री, बी गरीब लड़के री। वो कह रे, राजा रे जेब में कीमती चीजां पड़ गई है, राजा ने ध्यान नहीं। सुनसान रस्ते में कोई नहीं हो, वो चारूं बे मोहरां उठाई, अपनी जेब में घाल और राजा रे पीछे पीछे चल पड़ियो कि भई आपां ने मिली है, आपां देखियां राजा री है, तो आपां राजा ने वापिस दे दां। वो जावे राजा रे राजमहल रे द्वार माथे जायर कहे, सा मने अंदर प्रवेश करणो है। बीरा फटा पुराणा मैला कपड़ा देखे तो बे द्वारपाल केवे रे, कुछ देणो है तो मैं ही दे दां, राजा रे पास में इतनी समय नहीं, मैं मांगने नहीं आयो हूँ, राजा रे जेब में कुछ पैसा गिर पड़िया है, बेने वापिस लौटावणे आयो हूँ। राजा ने जाय खबर करी, राजो कह रे हाँ, जेब में चार मोहरां ही, वो नीचे गिर पड़ी। कुण है बिने लाओ। और वो भाई चार मोहरां लायर के, राजा, मैं ये देखी ही और आपरी मोहरां मैं आपने लौटावणे वापिस आयो। राजा कह रे, थारे माता पिता ने धन्यवाद है जो ऐसे ईमानदार पुत्र ने जन्म दियो है। नहीं देतो तो कुण कहतो तने, पर थारी ईमानदारी तने ले आई। वो के राजा, म्हारा माता पिता भी ये संस्कार दिया है कि दूसरा री चीज तो दूसरा री, अपनी अपनी, आप लेवो वापिस। राजा बड़ो प्रसन्न वियो, कह रो तू काम कांई करे? कि मैं तो कीं काम नहीं करूँ, हूँ दूसरा घर नौकरी करूँ, बहुत गरीब हूँ। राजा कियो, आज रे बाद में तने अठे म्हारे महल में नौकरी करनी। नौकरी केरी करनी है? कि खजाने री, खजाने री देखभाल करनी है। थारे जैसा ईमानदार आदमी री अठे जरूरत। अपनी पत्नी ने ले आयो, राजा रे महल में रहणो शुरू हो गयो और खजाना री देखभाल करनी शुरू हो गई। ईमानदारी हूँ काम करतो हो। समय बीती, 6 वर्ष तक बी गांव री जनता बड़ी प्रसन्न हुई कि ये जो आदमी है, ये राजा रो खजानची ईमानदार है, मेहनती है, मृदुभाषी है, ये अच्छो व्यक्ति है। राजा रे कोई पुत्र नहीं हो। राजा मन में विचार करे, अब आपां ओ राजकाज कीने हंभाळां? आपां तो 50 साल ऊपर उम्र होण लागी, अब आपां भगवान री भक्ति करां। एक दिन राजो प्रभात री समय निकले तो वो जो गरीब लड़को रहतो हो और वो राजा री जो बच्ची ही, वे दोनों अपने रहता हा बी महल में। प्रभात री समय में राजो जद पासूं निकले तो देखे के वो एक संदूक, संदूक ने खोल और संदूक ने खोलन देखे तो वो प्रणाम करे ऐसे बी संदूक ने। राजो कह रे, संदूक में किरी तस्वीर है? दरियाव जी महाराज री है, शंकर भगवान री है, हनुमान जी री है। राजो पास में जाए देखे तो बी संदूक में कोई संतों री तस्वीर नहीं ही, बल्कि बी संदूक में बीरी फटी पुरानी मैली ड्रेस है। राजो कह रे, ड्रेस ने प्रणाम क्यों करे? तो वो आदमी कांई बोले, जो बी बच्ची ऊं परणीजियो हो, वो गरीब व्यक्ति बोले कि राजा, जिस दिन मैं प्रथम बार थारे महल में आयो हो, बी दिन ये म्हारा फटा पुराना मैला कपड़ा पहन्योड़ा हा। आज 6 साल वेगी थारे पास में रहूं, आपरे पास में खजानची हूँ, म्हारे पास में सब धन माल संपत्ति है, पूरे राज रो काम मैं करूँ हूँ, पर मैं ये हमेशा याद रखूं, कठे अभिमान तो नहीं आ जावे, कठे अहंकार तो नहीं आ जावे। हमेशा मैं सुबह स्नान करते ही ये फटा पुराना वस्त्र देखूं तो मने बे गरीबी रा दिन याद आ जावे कि मैं भी एक दिन गरीब हो। और पूरे दिन म्हारूं कोई रो बुरो नहीं है। राजा कियो रे वाह वाह, ये कितो ईमानदार है। वास्तव में ही ओ प्रजा रो बालक री तरे वात्सल्य भाव सूं प्रजा री सेवा कर सके है। राजो बी दिन ही बी व्यक्ति ने अपने राज्य रो सर्वाधिकारी घोषित कर दियो और वो राजो बणियो भाई। और वा राजकुमारी कांई बणी? वा राजकुमारी जो कहे ना मैं आप करमी खाऊं, वो राणी बणी है आज। सजनो, कर्मा में लिख्योड़ो कोई नी आपणे कनूं ले सके है। ध्यान रखणो, कर्म कदे भी बुरो नी करो, कर्म हमेशा अच्छो करो। कर्म फिरावे जीव ने, कर्मा ने किरतार, किरतार ने कोई नहीं दादू फेरणहार। कहे संत सगराम कर्म गति जाय नहीं जाणी, परणीजी 16 सहस पर गाईजे राधा राणी, गाईजे राधा राणी। सीता ने वनवास, सकल जगत रा ईश ने कर दियो डूम रो दास। कर दियो डूम रो दास, नीच घर भरियो पाणी, कहे दास सगराम कर्म गति जाय नहीं जाणी। कर्मा री गत बड़ी भारी है भाई। इण वास्ते महात्मा कहे, ऐसो कर्म मत करो जो कर्म आगे जाए और अपने वास्ते बड़ो घातक साबित वे, ये जीवन फिर नहीं मिलेलो। वे काफिर जो कन्या मारे, अपना बेटा बेटी ने समान समझो, कोई री हिंसा मत करो। कन्या कांई, हत्या तो कोई री भी नहीं करनी। गायो है महात्मा, ये जीवन बड़ो दुर्लभ मिल्यो है। किशन दास ऐसो जन्म बार बार नहीं होय। सावधान सायब भजो खबरदार सब कोय। मंजीरा बजाओ, मैं आगे आगे बोलूं, आप सभी ध्यानपूर्वक सुनो और सब बोलो। मानखो जनम हीरो हाथ न आवे, मानखो जनम हीरो हाथ नहीं आवे। लख 84 रा फेरा रे, लख 84 रा फेरा रे। लेवणो वेवे तो ले लो म्हारा भाया, लेवणो वे तो ले लो म्हारा भाया। आई रे लेवणिया री बेळा रे। हाँ, हंस वेवे सो हंस गति चाले। हंस वेवे तो हंस गति चाले। छिलर पाँव नहीं मेले रे। छिलर पाँव नहीं मेले रे। संत भया ज्यारा घट उजियारी। संत भया ज्यारी घट उजियारी। अखंड कला से खेले रे। अखंड कला से खेले रे। मानखो जन्म हीरो हाथ न आवे रे। हाँ, लख रे 84 रा फेरा रे। मानखो जन्म हीरो हाथ न आवे रे। हाँ, सतगुरु मिलिया सौदा रचिया। सतगुरु मिलिया सौदा रचिया। भाव भक्ति विश्वासा रे। भाव भक्ति विश्वासा रे। हाँ, रोयल रतन अमोलक लादा, रोयल। भाग भला जिन पाया रे, भाग भला जिन पाया रे। अरे मानखो जन्म हीरो हाथ न आवे। बोलो राम जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। बड़ी सुंदर वाणी, मानखो जन्म हीरो हाथ नहीं आवे। सज्जनों, ये मानव जीवन में हीरा री उपाधि दी है। तो हीरा री तो फिर भी कोई कीमत है। ये मानव जीवन बेशकीमती जीवन है। हीरा री उपाधि क्यों दी है? क्योंकि हीरो कीमती धातु है और हीरा री कीमत है। हीरा रा बाजार लगे है, हीरा ने हर कोई व्यक्ति खरीद नहीं सके है। हीरा री संज्ञा दी है। पर भाई, हीरा री कीमत ने कुण समझे है? हीरा री कीमत ने कोई जंवरी ही समझ सके है। दरियाव महाराज री वाणी में पारख रो अंग आयो है। हीरा लेकर जोहरी गया गिंवारे देश। देख्या जिन कंकर कया, ज्यांरे भीतर परखन लेस। सतगुरु जी महाराज की। हीरा री तिजोरी लेई और जंवरी कोई गिंवारों रे देश चल्यो गयो। देख्यो, हीरा ने संज्ञा कंकड़ और सामान्य पत्थर री उपाधि दी है, बल्कि वो हीरो तो कीमती हो बहुत, पर वो मूढ़ और अज्ञानी लोग बीरी कीमत जाणी नहीं। सज्जनों, ये जीवन सबने मिल्यो है, कितनी संख्या है बताओ आप। आज अरबों री संख्या में मानव है ई धरती री माथे। जनगणना में पतो चले के 1 अरब और कुछ करोड़, तो 1 अरब और 25 करोड़ तो भारत री जनसंख्या है। 1 अरब और 25 करोड़ भारत री अभी जनसंख्या है, इतना मिनख है और बढ़ रिया है, बढ़ते बढ़ते बढ़ोतरी में चीन हूँ आगे चल्यो गयो है। पहले नंबर देश जनसंख्या री दृष्टि हूँ के भारत बण गयो है। अब जनसंख्या बहुत है भारत में इतनी है, कितने देशों में कितना लोग बाग है। पर कांई जीवन री कीमत सब समझे? नहीं समझे। ये जीवन कितो महंगो है, ये जीवन में कितनी संभावना छुपी है। ये कीमत तो ये महापुरुष, अपना जो पूर्वज संत महापुरुष हा, ये ही मानव जीवन री कीमत समझी और लाइन ही लगाई दी मानव जीवन री महिमा में संत तो। बार बार नहीं पाविए नर नारायण देह, दादू बहुरी न आवी र जन्म अनमोलक है। संत तो कह दियो रे, ये फिर नहीं मिलेला, क्योंकि वे री कीमत समझी। बेने पतो चल्यो कि ई जीवन में कितनी संभावना है। ये मिनख कठे कठे जा सके, ये मिनख चांद माथे चल्यो गयो है। अभी पूर्व में देखो आप, चंद्रयान वो लैंडिंग हुयो, चांद री सतह माथे मानव चल्यो गयो है। कितनी मानव रे पास में बुद्धि है, कितनी मानव में क्षमता छुपी है। ये सब कितो कर दियो मानव, फोन, हजारों कोस माथे बैठा बातचीत करनी, और कितो कुछ मानव कर रियो है, ये तो साधारण है। अरे, ये मानव रे पास में इतनी शक्ति है कि ये मानव परमात्मा रे लोक में पहुंच सके है। ये सामर्थ्य केवल मानव में है। संत जो कीमत जाणी, वे कीमत बता रिया है कि इतनी कीमत है। और आप कैसे व्यर्थ खर्च कर रिया हो, आपां कैसे व्यर्थ खर्च कर रिया हैं इन्हें? लेवणो हेवे तो ले लो रे भायां, आएगी लेवण की बेळा रे। ये समय है, ये अवसर है, संत के ले लो, ये मानव जीवन रो लावो ले लो, सेवा रे द्वारा। रीता मत रेजो, लावा लेजो, रीता मत लावा लेजो, खाजो देजो खरचजो रे, खाईजो देजो खरचजो रे। अधर्म तजीजो, धर्म सजीजो, अधर्म तजीजो, धर्म सजीजो, सदा रे संगाती संग लीजो। मुख राम भजीजो, आण तजीजो, मुख राम भजीजो, आण तजीजो, सिमरण सौदा कर लीजो रे भाई। बोलो राम जी महाराज की जय। रीता मत रहीजो, लावा लेजो, खाईजो, देईजो, खर्चजो, अधर्म तजीजो और धर्म सजीजो। हे मानव, अधर्म छोड़जे और धर्म ने धारण करजे और भक्ति रूपी साथी संत सदगुरु नाम इन्हें साथी रूप में साथ लीजे। ये संतां री चेतावनी है मानव। हे मानव, धर्म मत छोड़जे, अधर्म रे कभी पक्ष में मत रहीजे। क्यों के महात्मा कहे, तिरिया जका नर करड़ियूं तिरिया और जांरा सरिया काजा रे। करणी, जो करणी है वही श्रेष्ठ है। संत जसनाथ जी महाराज यहाँ पांचले सीधे में सब परिचित हो आप। जसनाथ जी महाराज 36 नियम दिया है। 36 नियम में पहलो नियम ये हो कि जे कोई जात हुए जसनाथी तो उत्तम करणी राखो आछी। करणी, करणी ही श्रेष्ठ है। इस वास्ते मानव अच्छो करो, करो तो आछी करो और बुरी विचारो ना। कसर पड़े ज्यूं मत करो, ओछी उम्र माय। हे मानव, ये जीवन मिल्यो है तो हंसा री चाल चाल। हंस वेवे सो हंस गत चाले। दो प्रकार रा मानव है, एक बुगले री तरह है और एक हंस री तरह है। हंस और बुगले में काई फर्क है भाई? हंस भी बाहर सूं सफेद दिखे है और बुगलो भी बाहर सूं सफेद दिखे है। पर हंस री काई विशेषता है कि हंस बाहर सूं भी सफेद है, अंदर सूं भी सफेद है। जन दरिया हंसा तणा, देख बड़ा व्यवहार, तन उज्ज्वल मन उजळा र उज्ज्वल लेत आहार। यानी कि हंस बाहर सूं भी उज्ज्वल है और बीरो आहार भी काई है कि बीरो आहार है मोती रो चून करनो। कहने रो अर्थ बाहर सूं भी अच्छो दिखे और वास्तव में भीतर में भावना भी अच्छी रहे। कोई रे प्रति द्वेष, दोष, राग, ये भावना मानव में नहीं रहे, वो ही हंस मानव है। बाहरूं दिखे, जैसो ही अंदर सूं। अब बुगलो, के बुगलो बाहर सूं तो सफेद दिखे है। ओ समुद्र किनारे बैठो रहे, जद एकदम से आंख बंद करन बैठो रहे और मछलियां देखे के रे कोई राम राम करने वाला, और कन जावता ही कांई करे, कन जावता ही वो मछली ने खा जावे, मार दे। वो बाहर सूं तो आंख बंद करे, पर अंदर बीरे कपट है। और वो काफिर है जिरे अंदर कपट है। वे काफिर जिन अंतर काती, जिरे अंतर में कपट है, वो मानव नहीं है, वो काफिर है। कोई रे साथ में भी व्यवहार करो इस जीवन में, तो शुद्ध भाव सूं करो। आप यदि शुद्ध भाव सूं व्यवहार करो, तो आपने कोई भी व्यक्ति धोखो नहीं दे सके, ये ध्यान रखो। आप यदि शुद्ध भाव सूं व्यवहार करो, तो आपने कोई धोखो देने रो सोच भी नहीं सके। और आपरे ही मन में कुछ खोट है, जद तो धोखो मिल सके। अंतर कोई कपट नहीं। हंस बाहर सूं और अंदर सूं सफेद है, बुगलो बाहर सूं सफेद है, अंतर सूं मेलो है। तो गरीबदास जी संत लिखे, वे काफिर जिन अंतर काती, कपट। जैसे एक राजा हा, तो वे राजा जद भी अपनी नगरी में भ्रमण करता, तो एक आदमी हो बी नगरी में जो लकड़ियां काटतो, लकड़हारा, लकड़ियां काटतो, गांव में लाई जंगल सूं लकड़ी और बेचतो हो। पर राजा जद भी बीने देखता, तो राजा रे मन में आती कि मैं इने फांसी दे दूं। कांई आती मन में? कि मैं इने फांसी दे दूं। फिर राजा सोचतो रे, ओ आदमी अपनो कदी बुरो करियो ही कोनी। ओ आदमी कभी अपने विपरीत नहीं बोलियो, फिर भी इने देखूं जद मने यूं क्यों लागे कि इने फांसी दे दूं मैं। एक दिन एक नगरी में संत आया तो राजो जाय री प्रश्न करे कि मैं नगरी रे फलाणे लकड़हारा ने देखूं तो म्हारे मन में आवे कि मैं इने फांसी दे दूं, बल्कि वो कदई बुरो करियो ही नहीं। आ कांई बात है महाराज? वो कियो, वो चाहे बुरो करियो तो नहीं है, पर बीरा थारे प्रति जो भाव है, बे अच्छा नहीं। राजो तत्काल ऑर्डर दियो कि बिने पकड़ लाओ। बिने पकड़ लेन आया, महल में हाजिर करियो। राजो कियो, सत सत बता, मैं जद भी थने देखूं तो मने यूं लागे कि मैं थने फांसी चढ़ाई दूं, बल्कि तू मने कदे गलत नहीं बोलियो, म्हारो विरोध नहीं करियो, म्हारो कुछ हानि नहीं करी। ये संत जी कह रिया है कि थारे मन में म्हारे प्रति कुछ कपट है। तो वो हाथ जोड़न खड़ो होगो कि महाराज, हाँ, म्हारे मन में थारे प्रति कपट है। कांई कपट? कि मैं चाहूं कि थे मर जाओ तो ठीक है। मैं जद भी थाने देखूं तो मने लागे कि राजो मर जावे तो के ठीक रहे। ओ म्हारे मन में कपट है। ओ कपट क्यों है रे? कि राजा, मैं जंगल में लकड़ियां काटण जाऊं तो बठे मने एक बहुत बड़ो चंदन रो वृक्ष मिल गो। मैं चंदन रे वृक्ष री लकड़ी हमेशा ले आऊं और म्हारे घर रे अंदर संग्रह कर दूं। और म्हारो एक कमरो पूरो चंदन री लकड़ियों भरियो। अब साधारण आदमी तो चंदन री लकड़ी खरीद नहीं सके, पर राजा रो दाग वे बी टेम चंदन री लकड़ी इज काम में लिया करे। तो मैं चाहूं थे मर जाओ, थारो दाग वे तो म्हारी आ लकड़ी बिक जा और मैं धनी वे जाऊं। आ म्हारे अंदर काती है, अंदर में कपट है म्हारे अंदर। ये कपट रे कारण थाने लागे कि इने फांसी दे दां। देख लो भाई, ये सत बात बनी कि नहीं बनी? कोई रे प्रति भी बुरो व्यवहार अपने अंदर मत रखो, अंदर में राखो ही मत। कोई रे प्रति बुरे करने री भावना ही मत राखो। केवे बुरो देखो मत, बुरो करो मत, और बुरो सुनो मत, और बुरो सोचो मत। क्यों सोचनो भाई? अपने सबरे प्रति अच्छी भावना रखनी। महाराज जी एक श्लोक बोले है कि सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। यही साधु रो लक्षण है। दरिया लक्षण साध के, क्या गृही क्या भेद, निष्कपटी निशंक रहे, बाहर भीतर एक। यही साधु रा लक्षण है। कोई भी प्रकार री कोई रे प्रति गलत भावना नहीं रखनी। सब रो भलो वे, सब सुखी वे, सब निरोगी वे, सब री दीर्घायु वे, ऐसी भावना रखो, यही हंस गति है। ई तरीके हूँ जो आदमी रहे, जिरा ये विचार रहे, काई वो कोई रो बुरो कर सके? बीरे कर्म बणे काई? बीरे कर्म नहीं बणे। फिर हंस रो एक और स्वभाव रहे, हंस में एक और विशेषता रहे। वो काई विशेषता? सेवादास जी महाराज लिखे, हंसा मोती बिना चुगो नहीं करे और भूखा मरो दिन चारी। बुगला मार मच्छियां ने खावे और वे नरगां रा अधिकारी। हंस 4 दिन भूखो भी रहे तो वो हंस है ना, जो ईरो काई कहे भाई, हंस मोती री सिवाय दूसरो आहार नहीं करे, ये हंस रो नियम है। हंसा मोती बिना चुगो नहीं करे, भूखा मरो दिन चारी, बुगला मार मच्छियां ने खावे, नरकां रा अधिकारी। हंसा और दिशावर जावे, पर मोती बिना नहीं खासी। हंसा देश दिशावर भी चले जावे, तो हंस रो ये नियम रहे कि हंस मोती रे बिन दूसरो आहार नहीं करे, चाहे 4 दिन, चाहे 10 दिन भूखो ही रह जाओ। ऐसे ही सज्जनों, जो सज्जन व्यक्ति है, जो भलो मानव है, बीरे जीवन में ये भावना रिया करे, बीरे जीवन में ऐसो नियम रिया करे कि जीवन में कितनी भी प्रतिकूल परिस्थिति आ जावे, जीवन में कितनी भी हानि हो जावे, जीवन में कैड़ी कंडीशन में भी वो हुए, फिर भी अपनो धर्म नहीं छोड़े। ये सच्चे व्यक्ति की विशेषता है। विपरीत परिस्थिति में भी अपनो धर्म नहीं छोड़नो। अनुकूल परिस्थिति में तो सभी व्यक्ति धर्म रो पालन करें, प्रतिकूल परिस्थिति में नहीं छोड़े, वांरी तो बलियारी है। अनुकूलता में सब चीज ठीक है, प्रतिकूलता में धर्म री ठा पड़े कि धर्म रे प्रति कितो अडिग। प्रतिकूल परिस्थिति में जैसे एक व्यक्ति में ऐसी परिस्थिति बन गई कि डॉक्टर कह दियो कि यदि तू मदिरा पान नहीं करी और मांस नहीं खाई तो तू मर जाए, ऐसी थारे बीमारी है। अब धर्म री ठा पड़े, एक तरफ तो काई है, एक तरफ तो मौत है और दूसरी तरफ जीवन है। पर जो हंस मृत्यु मानव रहे, वो मरणो स्वीकार कर लेवे, पर अपने धर्म ने भ्रष्ट करणो स्वीकार नहीं करे भाई। वो के नहीं, म्हारा संत तो मदिरा मांस री मना करी है, मैं कैसे करूं? जो धर्म माथे चले है, वही तो मानव है। धर्म रे माथे चलिया हा राजा हरिश्चंद्र, चलिया नहीं आता? राजा हरिश्चंद्र रो जब भी नाम शास्त्र में आयो है कि सतवादी राजा हरिश्चंद्र किता धर्म रे प्रति अडिग हा। राजा हरिश्चंद्र कठा रा राजा हा भाई? बताओ। अयोध्या रा राजा हा। कठा रा? अयोध्या रा राजा हा। और सूर्यवंशी राजा हा। सूर्यवंशी राजा और भगवान रामचंद्र जी ये रघुवंशी है। तो सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र धर्म परायण राजा है, राज भी करता और धर्म रो पालन भी करता। आपरे राज में पूरी जनता खुश ही, प्रसन्न। केवे के सतवादी राजा हरिचंद जैसा हुआ गृहस्थ रे माही, शिवी और दधीचि जैसा दुर्लभ नर जग माही। मैं गृहस्थी की कांलग करूं बड़ाई, ज्यांरी महिमा ऋषि मुनि गाई। वे गृहस्थ में रहता हा, फिर भी बड़ा धर्म परायण हा। दूर दूर शोभा फैल गई कि अभी राजा कोई है तो वो हरिश्चंद्र ही है। सत री सौरभ छायगी, तीन लोक रे माय। पारख हरिश्चंद्र री करी, सपने में ऋषि आय। हरिश्चंद्र रो जीवन कैसो हो? राजा रे बारे में अच्छे जो धर्म परायण भारत में अनेकों कवि लोग भी विया हा, जो धर्म, मानव जागृति और धर्म री संस्थापना रे वास्ते अच्छी कविता भी करी है। वे लिखे, तरवर दे ठंडी छाया, सरवर दे मीठो पाणी, सरवर दे मीठो पाणी। अरे परहित परमारथ पंथी, जीवन ने है जिंदगाणी। परहित परमारथ पंथी, जीवन ने है जिंदगानी। अरे जूनी रो मर्म पिछाण्यो, जूनी रो धर्म पिछाण्यो। बण गयो गुण सागर ज्ञानी, बण गयो गुण सागर पानी। दुर्बल दुखिया रो दाता, दुर्बल दुखिया रो दाता। मानी जो जुग कर जाणी, मानी जो जुग कर जाणी। अरे मनड़े पर कस दीनी लगाम रे हो। अरे मनड़े पर कस दीनी लगाम रे, हरिचंद्र राजा अमर रेवेगो तेरो नाम। हरिचंद्र राजा अमर रेवेगो तेरो नाम रे। अरे गूंजे धरती ने चारों धाम रे हो, गूंजे धरती ने चारों धाम रे, बेनतिया मारू अमर रेवेगो तेरो नाम रे। हरिचंद राजा अमर रेवेगो तेरो नाम रे। बोलिए सत्य सनातन धर्म की जय। ये चार जणा जो परमार्थी हुया करे सके। तरवर, सरवर, संत जन। और चौथा बरसे मेह, परमारथ रे कारण चारूं धारी बह। तरवर परमार्थी है। कैसे? आप देखो, वृक्ष छैया दे, वृक्ष शुद्ध ऑक्सीजन दे, वृक्ष लकड़ी दे, वृक्ष फल फूल दे, और हवा री कितनी आवश्यकता है। कोरोना काल में सबने पतो चलियो, ऑक्सीजन की कितनी कीमत है। तरवर परमार्थी है, सरवर भी परमार्थी है, तालाब है। गांव रो कोई भी व्यक्ति आए, ई तालाब में अपनी प्यास बुझा सके है। इर वास्ते दरियाव जी महाराज संत ने तरवर री और सरवर री उपाधि दी है। साधु सरोवर राम जल, राग द्वेष कछु नाय, दरिया पीवे प्रीत कर और सो तृप्त हो जाय। सरोवर परमार्थी है, ऐसे ही संत जन परमार्थी है। संत चाहे वो गृहस्थी हो, चाहे संन्यास में हो। हरिश्चंद्र राजा गृहस्थी संत है, राज्य करते हुए भी संत वृत्ति सूं रहता है। तो पूरी नगरी प्रसन्न ही, नगरी रा सब सारे व्यक्ति प्रसन्न है राजा हरिश्चंद्र से। दूर दूर तक प्रशंसा फैल गई कि अभी राजा है धर्मपरायण तो वो कुण है? राजा हरिश्चंद्र है। तो ऋषि विश्वामित्र कियो, मैं राजा री परीक्षा लेणी चाहूं। कांई कियो? मैं राजा री परीक्षा लेणी चाहूं। ध्यानपूर्वक सुणोला, आज तक थे हरिश्चंद्र री खूब कथा सुणी हो, पर मैं कथा इतनी सरल तरीके हूं आपने बताऊंला कि सब छोटे छोटे बच्चे भी यदि ध्यान में सुणेला तो सबने ये कथा याद हो जावेली। इतनी सरल भाषा में मैं बता रही हूं आपने। बोलो राम जी महाराज की। अब ऋषि विश्वामित्र कियो, मैं परीक्षा लेऊं। ठीक है भाई, परीक्षा ल्यो। अन परीक्षा रे वास्ते बे ऐसो माया जाल रच्यो हो कि जीं महल में रात्रि में राजा हरिश्चंद्र पोढ़ता हा, तो एक अप्सरा जो नृत्य करने वाली ही, वो राजा हरिश्चंद्र रे सामने आई और नृत्य करने लागी। और राजा ने अपने जाल में फंसाने री कोशिश करी। तो राजा कहे, ए अप्सरा, तू नृत्य क्यों कर रही है और थारी कांई इच्छा है? तो वा बोले कि मने अपनी राणी बणाई लो। कांई कहे? मने अपनी राणी बणाई लो, शादी कर लो म्हारे साथ में। तो राजा हरिश्चंद्र कहे, मैं स्त्री व्रत धर्म रो पालन करने वालो हूं, मैं सात फेरा और जन्म साथ में रहने रो वादो केवल तारा रे साथ करियो हूं। मैं कोई दूसरी औरत ने अपनी माँ री दृष्टि सूं देखूं हूं, अपनी बहन री दृष्टि सूं देखूं हूं, अपनी पुत्री री दृष्टि सूं देखूं हूं। मैं अपने धर्म रो खंडन करने वालो नहीं हूं। तो वा बोले के राजा के, मर्यादा में रह मांग लो आप, अमर्यादित बात मत मांगो। तो राजा अने वो नृत्य करने वाली कहे, चलो राणी नी बणावो तो मने राज दे दो। राजा कियो, या ई मर्यादा रे विपरीत है, ये कोई मर्यादा री बात थोड़ी है, तू तो नाचने वाली है, तन्ने जे राज दे देऊं तो म्हारे राज रो कांई वे, म्हारी जनता रो कांई वे? क्योंकि राज भी कुण चला सके है? राज भी कोई चलाने वाला ढंग रा आदमी ही चला सके है। और ध्यान रखणो है, वोट आ रिया है, ये ध्यान रखणो आप लोगां ने, वोट आ रिया है, कोई पार्टी रो अर्थ नहीं है, आपने एक सच्चे, अच्छे और ईमानदार व्यक्ति ने ही वोट करनो, ये ध्यान रखणो। क्योंकि हर कोई व्यक्ति जो राज चलाए नी जाणे है, बी व्यक्ति ने आप राज री सत्ता में बैठाण दो, बीरे शासन काल में जनता सुखी नहीं रहे भाई। तो तू नाचने वाली है, नाचने गाने वाला ने राज कुण दियो? कॉमेडी कराने वाला ने। यूक्रेन रो राष्ट्रपति हो जेलेंस्की, वो तो कॉमेडी करातो हो और बुठा री भोली भाली जनता बीने राष्ट्रपति बणाई दियो। अभी पीछे आप सुणियो हो कि यूक्रेन री पूरी अर्थव्यवस्था माथे पाणी फिर गो, बुठे युद्ध में असंख्य लोग मारिया गया। क्यों? कि सत्ता में कोई मजबूत व्यक्ति नहीं हो मेरे पास। और ये हंसाने वाला, ये नचाने वाला, ये राज करी तो भाई दुर्दशा ही वे। तो तू राज करने योग्य नहीं है। इत्ते में ऋषि विश्वामित्र प्रगट वेगा कि मैं सन्यासी हूँ, मैं तो राज करने योग्य हूँ। कि हाँ, आप राज करने योग्य हो तो मैं मांगूं, दे दे थारो राज। एक सन्यासी राज चला सके है, जैसे यूपी में आप सब लोग देख्यो हो, कैसे यूपी एक आपराधिक राज्य हो, जठे बहन बेटियां खुले में घूम नहीं सकती ही। मेड़ता रे पास में एक गांव में म्हारी सत्संग ही, तो उधर रा यादव लोग आया हा और बेरूं चर्चा हुई म्हारी। मैं कियो यूपी में कांई माहौल है, तो बे कियो महाराज, यूपी री सड़कों माथे अंधारे रे बाद में, सांझ रे बाद में कोई बहन बेटी पैदल घूम नहीं सकती ही, पर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी जैसे ही कुर्सी माथे बैठा तो सारा अपराधी भागा उठूं और बहन बेटी खुले घूम रही है। बात कोई पार्टी री नहीं है, पर बात ये सत्य है कि मेरे शासनकाल में गुंडागर्दी बिल्कुल खत्म हो गई। तो मैं एक सन्यासी हूं, विश्वामित्र जी के, मने राज दे दो। हरिश्चंद्र राजा कहे, ये बात ठीक, मैं मांगू हूं, दे दे। राजा हरिश्चंद्र वचन दे दियो ऋषि विश्वामित्र ने कि ये राज थारो है आज रे बाद में। मांग लियो है तो मैं मना नहीं कर सकूं हूं, मैं मना करनी सीख्यो नहीं हूं। फिर ऋषि विश्वामित्र के, चलो दान तो दे दियो, पर मैं ऋषि हूं, अब मने दक्षिणा दो। कांई दो? दक्षिणा दो। तो राजा खड़ा वे और अपने राजकोष में दक्षिणा लेने गया। बोलो ऋषि, मैं कितनी दक्षिणा दूं आपने? कि वो थारी इच्छा। कि मैं 1000 स्वर्ण मुद्रा आपने देनी चाहूं। राजकोष में जाए, जैसे ही राजकोष में हाथ डाले तो ऋषि विश्वामित्र के, रुको राजन, ये राजकोष अब म्हारो है। ई नगरी री एक कील माथे भी थारो अधिकार नहीं है। आज सूं ये राज म्हारो वेगो है, कठूं दूसरी जगह कमाई लाई और फिर म्हारी ये दक्षिणा देवो। के सजनो, राजा हरिश्चंद्र वचनां में आए, वचन में आ गया हा और अपने वचनों ने पाछा नहीं फेरिया। के सजनो, वे बी समय ही अपनी पत्नी तारा और अपने एक पुत्र रोहिताश्व रे साथ में अयोध्या नगरी से निकल पड़िया। और किधर जावे? वे जावे है काशी री तरफ। कहे भाई काशी भगवान शिव री नगरी है और वो तीन लोकों सूं न्यारी है। सत रे वास्ते वे धिकगा। लिखे है, सत मत छोड़ी सायबा, सत छोड़्या पत जाय। सत की बांधी लक्ष्मी बा फेर मिलेगी आय। अरे कूंपळ सी कंवळी काया, कूंपळ सी कंवळी काया। सुंदर तारामती रानी, सुंदर तारामती रानी। अरे अवधपुरी रो राजा, भरसी सुधर घर पाणी। अवधपुरी रो राजा, भरसी सुधर घर पाणी। मन सूं चांदड़लो छिपगो, मन सूं चांदड़लो छिपगो, धरती मां हुई लचकाणी, धरती मां। बहतो बायरियो रुकगो, बहतो बायरियो रुकगो, गंगा रो थम गयो पाणी, गंगा रो थम गयो पाणी। अरे कर दीनो भूपत सब नीलाम रे हो, कर दीनो भूपत सब नीलाम रे। अरे वचनां रा बारू अमर रेवेगो तेरो नाम रे, वचनां रा बारू अमर रेवेगो तेरो नाम रे। गूंजे धरती ने चारूं धाम रे हो, गूंजे धरती ने चारूं धाम रे। हरिचंद राजा अमर रेवेगो तेरो नाम रे। हरिचंद राजा अमर रेवेगो तेरो नाम रे। अरे सोवे हो राज सिंहासन, सोवे हो राज सिंहासन। झिलमिलता हीरा मोती, झिलमिलता हीरा मोती। नगरी में प्राण सूं प्यारो, सबरे नैणां री ज्योति। नगरी में प्राण सूं प्यारो। झूला रे समरा झूलतो, झूला रे। अरे ढुलता हा चंवर पंचाली, ढुलता हा। मरकट पर लकड़ा फाड़े, मरकट पर हरिचंद रे हाथ कुलाड़ी, हरिचंद रे। अरे तड़के दिन रात नी ले विश्राम रे हो, तड़के दिन रात नी ले विश्राम रे। मोहनिया मारू अमर रेवेगो तेरो नाम रे। हरिचंद राजा अमर रेवेगो तेरो नाम रे। अरे गूंजे धरती में चारों धाम रे हो, गूंजे धरती में चारों धाम रे। हरिचंद राजा अमर रेवेगो तेरो नाम। बोलिए सत्य सनातन धर्म की। वाह। वे अपने वचनबद्ध होय अपनी पत्नी तारा, अपने पुत्र रोहित रे साथ में निकल पड़िया। चलते वे काशी गया। ध्यान दे सुणियो। चलते चलते वे काशी गया और कियो, तारा 1 महीना रो कौल करियोड़ो है गुरुजी सूं, 1 महीना में अपनी जो महाराज ने दक्षिणा है वो देणी है। आपां वचनबद्ध होगा हां। तो कांई करां के कोई रे घर मजूरी करो। तो वे दूसरों रे घर रे मजदूरी करी। मजदूरी करी, पूरे दिन मजदूरी करता। सांझ री समय में एक धर्मशाला में आयर बैठा जाता, रात्रि भोजन बनाता और अपनो गुजारो करता। देखो भाई, समय कद परिवर्तित हो जावे, कोई पतो नहीं चले। महात्मा के, पावंडो पैदल नहीं चाली और चाली कोस हजार, काशी नगर रे चौवटे रे राजा हरिचंद बेची नार। सेर सेर सोनो पैरती, मोत्यों मरती बार, एक दिन झोलो बाजियो जण घर घर री पणिहार। समय कद बदल जावे, कोई पतो नहीं चले। खूब मेहनत करता हा। अब कांई हुयो सज्जनों कि ठीक 28 दिन तक मेहनत करी तो वे 1000 रुपया इकट्ठा कर लिया। अब 1000 मुद्रा है जो आते ही दे देणी है, कल ऋषि ने दे देणी है। सांझ री समय सूता हा। पर ऋषि विश्वामित्र योग माया रे द्वारा रात्रि तारा और हरिश्चंद्र सूता हा, बीं समय एक चोर ने भेज और 28 दिन री जो मेहनत ही बीने एक पल में चुराई ली चोर। प्रभात री समय हरिचंद उठे और राजा देखे एक तारा, जो आपां इकट्ठा करिया धन, वो धन तो कोई चोर चुराई ले गयो। अब दिन रिया है दो, और आपां कैसे व्यवस्था करां? अब कांई करां? तो राजा हरिश्चंद्र के अपनो वचन नहीं जाणो, बस कह दियो तो वी दिन आपां ने वापिस महाराज ने दक्षिणा दे ही देणी है, और तो कोई उपाय नहीं है। ऐसे करां कि आपां भिग जावां। कांई करां? भिग जावां। वे धर्म राखने वास्ते, स्वयं ने नीलाम करने वास्ते तैयार होगा। तो हरिश्चंद्र री पत्नी तारा बोले, नहीं, नहीं, पतिदेव आप मत बिको, पहले मैं बिकूं, पहले मैं बिकूं, आप मत बिको। वाह, वाह। के भाई साधु शब्दां परखिए और बिकू पड़िया घर नार, सूरां ने जद परखिए रे रण बाजे तलवार। साधु री परीक्षा कैसे वे? साधु री परीक्षा शब्द हूं हो जावे। साधु रा शब्द निर्मल रिया करे, साधु री वाणी में कोई राग द्वेष नहीं हुया करे, साधु री वाणी शुद्ध पवित्र और अंतःकरण ने शांत करने वाली हुया करे। और नारी री परीक्षा कद वे? औरत री परीक्षा, औरत री परीक्षा वे जद पति विपदा में वे, पति संकट में वे, और वो पत्नी कंधा सूं कंधो मिलाई और संकट री काल में भी अपने पति रो साथ नहीं छोड़े है, बी नारी ने धन्य है। ये भारत भूमि वो भूमि है जिनमें तारा जैसी रानी जो कदी पैदल नहीं चली ही, बीरे व्यवस्था री कोई कमी नहीं ही, पर जद पति में संकट पड़ियो तो वो साथ रवाने लगी। सज्जनों, गृहस्थ में ऐसे ही रहो। जी घर में नर और नारी, पति और पत्नी प्रेम रे साथ में रहे, जी घर में पति और पत्नी रो एक मत रिया करे, वो घर बैकुंठ सूं कम नहीं रिया करे। वो घर ही बैकुंठ है जिनमें पति और पत्नी रो मत एक रिया करे। और ये 100% सत बात है। जो ईमानदारी सूं चले गृहस्थी, सच्चाई रे साथ चले, बे में चाहे दो दिन परिस्थिति आ जावे, फिर भी वे बी परिस्थिति रो डट और सामनो करे, तो सज्जनों, वो परिस्थिति ज्यादा दिन नहीं रिया करे। ये भी सत्य। वो तारा कियो के आप नहीं, पहले मैं बिकूं। काशी नगरी रे बाजार में तारा खड़ी होगी, कोई बोली लगाओ तो मैं अठे खड़ी हूं, मैं कोई भी घर काम धंधो वे तो कर लेऊं। अब घर में भाई बाई ने नौकर चाकर राखणे वास्ते तो खूब नगरी रा लोग इकट्ठा होगा, क्योंकि बाई झाड़ू पोछा कर ले, घर रो काम बाई ने अच्छी तरह पतो है, घर रो काम कैसे करनो, भोजन भी बना ले। खूब खरीदने वाला हा जण एक ब्राह्मण देवता हा, वे ब्राह्मण देवता कियो, भाई मैं तारा ने खरीदूं हूं, और सबसूं ज्यादा वो कीमत दी ही 500 मुद्रा। कितनी मुद्रा? 500। पीछे कितनी री वी? कितनी री वी? 500 री वी। हुणो कोन हुणो? 500 मुद्रा पीछे री वी, 1000 मुद्रा देणी ही। वा तारा री तो बोली लग गई, पर तारा कहे, पंडित जी, मैं आपरे साथ तो चलूं, पर तीन म्हारा नियम है, तीन काम मैं नहीं करूंगा। किसा किसा? पहले तो कि मैं ऐंठ झूठ रा बर्तन साफ नहीं करूंगा। सजनो, कहे ऐंठ झूठ से रह जो न्यारा, कहे कबीर वो ही हंस हमारा। ऐंठ झूठ नहीं, ऐंठ झूठ रा बर्तन नहीं साफ करूंगा। ठीक है, अपनो बर्तन मैं स्वयं साफ करूंगा, दूसरा रा नहीं। ठीक है, पर पुरुष सूं भक्षण नहीं करूंगा, कोई पराये पुरुष है बीरूं मैं फालतू री बातचीत नहीं करूंगा। ठीक है, मैं एकांत में रहूंगा। तीनों शर्तां मंजूर है? तीनों मंजूर है, मैं आपरे साथ चलने में तैयार हूं। तारा रवाने वेगी तो छोटो बालक वो रोहित रोने लग्यो, क्योंकि वो तो छोटो, और माँ बिना रहीजे छोटा बालक? नहीं रहीजे। वो रोने लग्यो कि माँ तू किधर जावे है, किधर जाए। वो रो रियो है, तारा री आंखों में भी आंसू आयगा, क्योंकि माँ रो हृदय कोमल रहे। हरिश्चंद्र राजा तो फिर भी मजबूती रे साथ खड़ा रिया। बी समय वो ब्राह्मण बोले कि कांई मैं छोटे बच्चे ने भी खरीद लूं? तारा के आपरो बहुत भलापणो वे, यदि वो म्हारे साथ रही तो ईरा भी दिन होरा गुजरी। 200 स्वर्ण मुद्रा में बीने भी खरीद लियो। कितनी वेगी? पीछे कितनी रही? 300 स्वर्ण मुद्रा। अब पूरी नगरी रा लोग बिखर गया। हरिश्चंद्र री बारी आई बैठे, क्योंकि वो तो राजा हरिश्चंद्र ये लंबा डीगा मजबूत आदमी। अब बीने घर में कुण नौकर राखे भाई, एड़े मजबूत आदमी। माता बिना तो काम भी कर ले तो पूछ पोछा जाणे नहीं। ऐसे लक्कड़ आदमी को करावां कांई, मजबूत है ये तो। कोई नहीं रहा। तो कालू नाम रो हरिजन हो, वो बोली लगाई राजा हरिश्चंद्र जी, मैं म्हारे घर ले जाऊं, म्हारे एड़ा आदमी री जरूरत है। 300 री स्वर्ण मुद्रा में हाँ, एने खरीद लिया राजा हरिश्चंद्र ने। कितनी मुद्रा वेगी? 1000 मुद्रा वेगी। ऋषि ने 1000 मुद्रा लौटा ही दी एक महीने रे पहले पहले। ये वचन दिया करे मानव देव। एक दिन कथा आई ना कि वचन मुआ तो नर मुआ, काग मुआ मत जाण, कया तो था शमशेर सिर पर मार दिया कबाण। वो राजो कियो के बी कागला ने कियो के थारी गर्दन काट देऊं तलवार रे द्वारा। कागलो के म्हारी गर्दन तलवार द्वारा कैसे काटो? तलवार उठाओ जिते तो मैं अठूं बुठे चल्यो जाऊं। दो चार बार कोशिश करी, गर्दन नहीं कटी तो राजा तीर कबाण रे द्वारा मार दियो। मरती समय राजा कियो मैं तने मार दियो हूं, तो कागलो कहे मैं नहीं मरियो, थारा वचन मर गया। तू कियो तलवार सूं मारूं, मैं तलवारूं नहीं मरियो, मैं तो कबाणूं मरियो हूं। मैं नहीं मरियो हूं, थारा वचन मर गया है। वचन मानव री बहुत बड़ी संपत्ति है। आज अपनो वचन पूरो करियो, फिर भी ऋषि विश्वामित्र पीछो नहीं छोड़ियो के पूरी परीक्षा लेवा लागा। अब वो तारामती तो अपनी ब्राह्मण देवता रे घर काम करे और कालू हरिजन रे घर राजा हरिश्चंद्र काम करे, बेरा दास सेवक बणियोड़ा। और एक दिन पाणी रो घड़ो लेवणे वास्ते राजा हरिश्चंद्र भी आया हा और तालाब रे किनारे वो तारामती भी आई। और कई महीनों बाद आज दोनों पति पत्नी रो प्रथम बार मिलन रे और घड़े में जल ज्यादा वेगो और वजन ज्यादा हो, तो तारामती के म्हाने वो घड़ो ऊंचा दो। पर राजा हरिश्चंद्र कियो देख, समाज री व्यवस्था अलग है। तू किरे घर रहे? तू तो एक पंडित जी रे घर रहे और मैं किरे घर रहूं? मैं हरिजन रे घर नौकरी करूं। तो समाज री जो ऐसी व्यवस्था बणी है, वी व्यवस्था रे साथ में मैं छेड़छाड़ नहीं कर सकूं। तो कांई बोले? एक दिन गंगा रे तीरे, एक दिन गंगा रे तीरे, मिल गया दो बिछड़िया प्राणी। मिल गया दो बिछड़िया प्राणी। गड़ियो ऊंचा दे मारो, बोली तारामती रानी। गड़ियो ऊंचा दे मारो, बोली तारामत रानी। सेंदी सी आवाज सुन के, सेंदी सी आवाज सुन के, अरे संभलियो सतवादी दानी। पण अपनो धर्म निभावण, पण अपनो धर्म कर गयो वो आनाकानी, कर गयो वो। अरे झुक गया दो नैणा कर सलाम रे हो, झुक गया दो नैणा कर सलाम रे। जन्मां रा भीड़ रे गया हिवड़ा में जन्मां रा भीड़ रे गया हिवड़ा में। गूंजे धरती में चारों धाम रे हो, गूंजे धरती में चारों धाम रे। हरिचंद राजा अमर रे गो तेरो नाम। हरिचंद राजा अमर रे गो तेरो नाम रे। बोलिए सत्य सनातन धर्म की जय। ऐसे सेवक रही और अपने धर्म रो पालन करियो हो। सेवक रो काई धर्म वे भाई, बताओ। तो धर्म है कि स्वामी री आज्ञा रो पालन करणो। शिष्य रो काई धर्म है? गुरु री आज्ञा रो पालन करणो। पुत्र रो काई धर्म है? पिता री आज्ञा रो पालन करणो। पत्नी रो काई धर्म है? पति री आज्ञा रो पालन करणो। ये अपनो सनातन धर्म संदेश दे रियो है भाई। आप स्वामी हो। कालू हरिजन कई दफे हरिश्चंद्र ने कूटता मारता भी हा, पर राजा हरिश्चंद्र कदी स्वामी री सामी बोलता नहीं। आप स्वामी हो, स्वामी री आज्ञा रो पालन करणो म्हारो धर्म है। और सजनो, वो सेवक ही आगे बढ़िया करे जो स्वामी री आज्ञा रो पालन करे। आप कठे भी सेवा करने रहो हो, जैसे कई दफे भाई कोई रे, आप ये सोच लो कि आप कोई रे नौकरी भी करो हो, तो नौकरी भी सेवक बण करो। सेवक बण जो नौकरी करे है स्वामी री, वो एक दिन खुद स्वामी बण जाया करे, ये ध्यान रखनो। और आपां तो जावतां ही स्वामी बणनी चावां, स्वामी बणनी चावां, आ बात बैठे कोनी भाई। जो सेवक बणिया है, वे बहुत कुछ हासिल करियो है। मैं दक्षिण भारत में जाया करूं, तो लोग कहे कि महाराज, म्हे अठे 20-20, 50-50 रुपया में एक एक महीने री तनखा में रिया। जो म्हारा सेठ कहता, बी आज्ञा रो मैं पालन करता। रात दिन मैं कुछ नहीं गिणियो हो, मैं म्हारी स्वामी री आज्ञा रो पालन करियो हो, तो आज मैं भी सेठ बण गया हां। एक दिन देख लो आप। स्वामी री आज्ञा रो पालन करणो सेवक रो धर्म बणे है। ये नीति सिखावे है अपन। हरिचंद सेवा करता। अब एक दिन रोहितासव बच्चों रे साथ खेलतो खेलतो बगीचा में चलियो गयो और बगीचा में कहे कि एक सर्प आई और रोहितासव ने डसगो। रोहितासव ने सर्प डसगो। तारामती रोती चिल्लाती अपने बच्चे ने गले लगावे, अरे कोई आवो रे आओ। पर सर्प रो जहर इतो भयंकर हो कि थोड़ी ही देर में वो खत्म हो गयो। तारामती रो रही है, तारामती री आंखों में आंसू आ रिया है, कोई हो नहीं। बी समय में राजा हरिश्चंद्र कांई काम करता कि राजा हरिश्चंद्र मरकट में शमशान घाट में नौकरी करता। लकड़ियां फाड़नी और लाश कोई री आती तो बी लाश ने जलानी और एक टको लेनो, ये राजा हरिश्चंद्र रो काम हो। अब अपने बेटे ने छाती रे चिपकायोड़ी, देखो दुख में कितो दुख पड़ रियो है, फिर भी अपनो धर्म माथे कायम रेत अपने बच्चे ने सीने रे लगाई और शमशान घाट में गई। शमशान घाट में गई तो आगे देखे राजा हरिश्चंद्र बठे खड़ा। और राजा हरिश्चंद्र के, तारा तू अठे कैसे आई है? तारा री आंख्यां में आंसू छलक आया कि अपने पुत्र ने सर्प डसगो है। पर राजा हरिश्चंद्र ज्ञानी भी है, साथ में वे ज्ञानी तो है ही है, वे तो संत हा, गृहस्थ संत। कोई बात नहीं तारा, ये दुनिया री रीति है, ढाणो तो सबने है, और अब जो होगी है वो तो हो ही गई। सुण भरत भावी प्रबल, विलख कहै मुनिनाथ, हानि लाभ जस अपजस रे जन्म मरण विधि हाथ। ये तो विधि रो विधान है। तो अभी मैं अठे ही काम कर रियो हूँ, लाशां ने जलाऊं हूँ, लकड़ियां इकट्ठी कर लाश जलाई दूं, पर एक टक्कर देवे तो ही लाश जलाऊं, वरना लाश नहीं जलाऊं, क्योंकि म्हारे स्वामी री आज्ञा है। अभी मैं स्वामी रो सेवक हूँ, तो स्वामी रा कोई भी काम रे साथ में गद्दारी नहीं कर सकता। एक टको दे दे और लाश जलाई दूं। अब वा बोले, टको लावां कठूं, आपां तो पहले ही बिकगा, आपणी तो मुद्रा पहले ही आपां ने दे दी। कुछ भी दे दे थारे पास में है तो, म्हारे पास में और कुछ नहीं है, म्हारे पास में ओढ़ने वास्ते चीर है, ये चीर फाड़ और दे दूं थने, इने ही एक टको समझ ले। चीर फाड़ और देवे, इते में राजा हरिश्चंद्र के, तू भी कुछ लकड़ियां इकट्ठी कर, मैं भी लकड़ियां इकट्ठी करूं। लकड़ियां इकट्ठी करने लगा तो विश्वामित्र जी और योग माया रे द्वारा एक बी नगरी रे सेठ रा पुत्र ने बीरे घर सूं उठाई और बीने शमशान घाट में ले आया और मूर्छित अवस्था में रोहिता शव रे पास में लेटाई दिया। और बी सेठ रे घर जाई और कह दियो कि अरे थारा पुत्र ने तो वो एक तारा नाम री जो डाकण रेवे है, वो तारा नाम री डाकण लेगी है शमशान घाट में। और वो कांई करी कि वो पुत्र ने जलाई देई, जितो जल्दी है उता जल्दी आपां चालो। कुछ सैनिकां रे साथ में मंडली लेई और वे जल्दी सूं जल्दी आया शमशान घाट में। वाणी में आयो है कि झूठो कलंक तारादे रे लागो और शीश काटणे रो हुक्म दियो। अब वो लोग हा जो झूठो कलंक लगाई दियो तारा रे माथे कि तारा ई सेठ रे बच्चा ने, खुद रे बच्चा ने मार दियो है। ये तो डाकण है, ये तो कोई डायन आयगी है अपनी नगरी में, इने सजा देवो। तारा के अरे मैं ऐसो कुछ अपराध नहीं करियो, म्हारे माथे कोई झूठो कलंक लगाणे रो प्रयास कर रिया है। तारा ने पकड़ और लेगा। राजा रे सामने उपस्थित करिया तो राजा ने कहे, अब इने कांई दंड दियो जावे? तो राजा कहे कि ये बच्चों ने खत्म करिया है, इने मृत्यु दंड ही दियो जावे, इने मार दो, इरी गर्दन काट दो। अब गर्दन कुण काटे? शीश काटणे रो हुक्म दियो, तो गर्दन काटणे वाळो तो कालू हरिजन है, बीने बुलाओ। कालू हरिजन ने जायर कह्यो कि एक अपराधी री गर्दन काटणी है। कालू हरिजन कियो, म्हारे सेवक रियोड़ो बो गर्दन काट दे। और सेवक कुण हा? सेवक राजा हरिश्चंद्र हा। ऐसी प्रतिकूल परिस्थिति आई, फिर भी राजा हरिश्चंद्र कियो आपां ने धर्म नहीं छोड़नो है। राजा हरिश्चंद्र काशी नगर रे बाजार में जद हुक्म दे दियो हो कि तारा रो गळो काट दो, कहे सजनो, झूठो कलंक तारादे रे लागो और शीश काटणे रो हुक्म दियो। हरिश्चंद्र तेग बेग कर बायो और लागा पहली खांडो पकड़ लियो। जैसे ही गर्दन काटने लगे, वी समय भगवान प्रकट हो जावे और बी खांडे ने पकड़ ले। और धन्य धन्य करता नारद जी इत्यादि देवता चारों तरफ जय जयकार करते हुए ऋषि विश्वामित्र जी भी आवे। वाह वाह, वास्तव में ही दुनिया में नहीं तो थारे जैसो कोई सतवादी वियो और नहीं राजा हरिश्चंद्र वेलो, जुग जुग में थारो नाम अमर रहेला। वे धर्म ने नहीं छोड़ियो हो, आज हरिश्चंद्र ने गायो जावे भाई। धर्म ही मानव रो सब कुछ है। महात्मा कहे, सतवादी के चरण की सिर पर डारूं मैं धूर, 84 निश्चय कटे और पावे तख्त हजूर। संत गरीबदास जी तो लिख्यो कि जो सतवादी व्यक्ति है, बीरे चरणों री रंज मैं माथे माथे डालूं। धन्य है ऐसे भक्त पुरुषों ने। संतों री वाणी में आज भी प्रमाण आयो है कि वापिस अयोध्या नगरी रो राज राजा हरिश्चंद्र ने मिल्यो। और केवे एक राजा हरिश्चंद्र रे पुत्र रोहिताश्व ने भी जिंदो करियो और वापिस एक नगरी बसी। पर ऐसे महान भक्तों रा चरित्र जद आपां सनातन धर्म रे पुराणों में पढ़ां, अपनी संस्कृति में ऐसे राजाओं रा इतिहास पढ़ां, तो आपां ने वे राजा कांई संदेश दे रिया है मेरो जीवन, के जीवन में सब कुछ करजो, पर सत धर्म मत छोड़जो। अरे जीवन ई कारण सूं ही मिल्यो है, लिख्यो है। क्यों पायो मिनखां जन्म, क्यों बिसरायो पीव, किसन दास फूल्यो फिरे, किसे भरोसे जीव। अरे कांई कारण आयो बंदा, कांई धंधे लाग्यो रे, कांई कारण आयो रे बंदा, कांई धंधे लाग्यो रे। मानखो जावे रे महंगा मोल रो। अरे भाई मानखो जावे रे महंगा मोल रो। मंजीरा भैया। अरे कांई कारण आयो बंदा, कांई धंधे लाग्यो रे, कांई कारण, कांई धंधे लाग्यो रे, मानखो जावे रे महंगा मोल। अरे भाई मानखो जावे रे महंगा मोल रो। अरे गर्भवास में दुख पायो जद कोल करने आयो रे। गर्भवास में दुख पायो जद कोल करने आयो रे। मारगियो भूल्यो रे अपना देश रो। अरे भाई मारगियो भूल्यो रे अपना देश रो। अरे कांई कारण आयो रे बंदा, कांई धंधे लाग्यो रे, कांई कारण आयो बंदा, कांई धंधे, मानखो जावे रे मूंगे मोल रो। अरे भाई मानखो जावे रे। अरे लख चौरासी भटकत भटकत अब के अवसर आयो रे। लख चौरासी भटकत भटकत अब के अवसर आयो रे। अरे कर लो निवेरो गुरु ज्ञान से। अरे भाई कर लो निवेरो नाम रो। अरे कांई कारण आयो बंदा, कांई धंधे लाग्यो रे। कांई कारण आयो बंदा, कांई धंधे लाग्यो रे। अरे मानखो जावे रे महंगा मोल रो। अरे भाई मानखो जावे रे महंगा मोल रो। अरे सत्य धर्म मत छोड़ो भाया, देख देख पग धरणा रे। सत्य धर्म मत छोड़ो भाया, देख देख पग धरणा रे। तो धड़लो लाजोला थारी मात रो। अरे भाई दूधड़लो लाजोला थारी। सायब मेर करी जद भागे पुरबलो जाग्यो रे। सतगुरु सायब मेर करी जद भाग पुरबलो जाग्यो रे। कहत कबीर सा भायां सांभळो, अरे केवे रे कबीर सा भायां सांभळो। अरे कांई कारण आयो रे बंदा, कांई धंधे लाग्यो रे, कांई कारण आयो रे बंदा, कांई धंधे लाग्यो रे। मानखो जावे रे महंगा मोल रो। बोलो राम जी महाराज की जय। बोली सर्व संत महापुरुषों की जय। कांई कारण आयो बंदा, कांई धंधे लागो रे, और मानखो जावे है महंगा मोल रो। ये इतो देव दुर्लभ जीवन क्यों मिल्यो है, कारण सूं मिल्यो है, और तू मानव कांई करने लागो है? ये पाप रो धंधो करने लागो मानव। तो कह्यो है कि जो ऐसे अधर्म रा कार्य करे वो काफिर है। वे काफिर जो कन्या मारे, वे काफिर जो वनखंड जाळे, वो काफिर है जो कन्या री हत्या करे, वो काफिर है जो वनस्पति ने जला दिया करे। बहुत चारो इकट्ठो कर और बीं में अग्नि लगाई दे, कित्ता जीवों री हिंसा हुई जावे। एक गांव रे लाय लगाओ, चाहे एक साथ बड़े घास रे ढेर रे लाय लगाओ, बराबर जीव मरे है। वे काफिर जो वनखंड जाळे है, जो वनस्पति में हानि पहुंचावे है, वनस्पति में अग्नि लगावे है, वो काफिर है। एक गांव री सत घटना बताऊं मैं आपने, सुणी। एक आदमी 250 पौधा लगाया। कितना पौधा? 250 पौधा लगाया कि भाई पौधा लगाओ तो गांव रा ने शुद्ध ऑक्सीजन मिली, अच्छो बाग बगीचो बन जाए। पण मानव देखो, मानव री सोच कितनी नीचे गिर गई है। बीरी विपक्षी पार्टी वालो देख्यो रे, ईरी महिमा वेगी, तो वो रात रा कोई व्यक्ति ने कई दवाई छंटाई दी, 250 ही पौधा खत्म होगा। ऐसे काफिर लोग भी है, कई लगावण आळा है, कई जलावण आळा है, अलग अलग काम है। पर ये काम मानव रो नहीं है। सत्य धर्म मत छोड़ो भायां, देख देख पग धरणा रे। यही तो देख देख पग धरणो है। वे काफिर जो कन्या मारे, वे काफिर जो वनखंड जाळे, वे काफिर जो नार हिताई, और वे काफिर जो तोड़े बाहीं। वो काफिर है जो नारी ने संतावे, नारी ने दुख दे। सजनो, यत्र नारी पूजन्ते तत्र रमन्ते देवता। जे घर में नारी री पूजा वे, नारी रो सम्मान वे, बी घर में देवता रमे। ये अपने संस्कृत रो सूत्र है, शास्त्रां रो सूत्र है कि जी घर में नारी रो सम्मान वे। कई घरों में देखा मिनकों ने शराब रो पान करे, शराब रो पान कर रात्रि 11-12 बजे आवे, अपनी नारी ने गाली गलौज करे, बीरे साथ दुर्व्यवहार करे है, बिने जचे जैसे गाली निकाल दे, बिने जचे ज्यूं बोल दे है, वो बी घर में वो नारी बहुत दुख पावे है और बी घर में कभी शांति नहीं रहा करे। वो काफिर है जो अपनी नारी ने दुख दे है। वे काफिर जो नार हिताई, वे काफिर जो तोड़े बाहीं, वे काफिर जो डाक बजावे और वे काफिर जो शीश हिलावे। वो भी काफिर है जो डाक बजावे और माथा हिलावे, कहने मने छियां आई है। कोई संतां री बाणी में काफिरपणो है, कहे कि छियां आई है। फलाण जी री छियां आई है, आंखां उघड़े बतावे, ये काफिरपणो है, इरे अलावा कुछ नहीं है। वे काफिर जो करे कंदूरी, और वे काफिर है जिन नहीं है सबूरी। जिरे मन में सबूरी नहीं है, संतोष नहीं है, वो भी काफिर है। और लिखे कि वे काफिर जो बकरे खाई, और वे काफिर जो साधु ने नहीं जिमाई, वो काफिर है जो मांस रो भक्षण करे है। मांस मत खाओ, मांस आहारी मानवी, प्रत्यक्ष राक्षस जाण, उनकी संगति मत कीजिए, होवेला भक्ति में हाण। जो मांस खावे, कबीर साहब लिखे, वो मानव नहीं है, प्रत्यक्ष राक्षस रा दर्शन करणा है, तो मांस खाने वाला ने देख लीजो, मांस खाने वाले में राक्षस में कोई फर्क नहीं, वो ही राक्षस। केवे सा राक्षस बेटा है। लोग देखे राक्षसां ने कोई हिंगड़ा वेता वेला, दांत बाहर निकलोड़ा वेला, नहीं, नहीं, हिंगड़ा कोनी है, दिखे अपनी तरह ही है। पर जो मांस खावे वो असुरी तो है। मांस नहीं खाणो, मांस खाणो महापाप बतायो है अपना सारा ही संत। दूसरे धर्म री तो छोड़ो, आज अपने सनातन धर्म में, अपने हिंदू धर्म रे लोग मांस मट्टी खावे, अंडा खावे। एक दिन एक घर चलिया गया, भूल में चलिया जा, ठा थोड़ी पड़े। महाराज चिकन खाओ कांई? मैं कियो चिकन कांई वे? अब बड़ी टेस्टी सब्जी वे। मैं कियो भाई एड़ी टेस्टी तू ही खा, मांके तो बडेरां ना दियोड़ी है। भूखा मर जाणो के नहीं मर जाणा, पर दलिया नहीं खाणा जिकी बात। अरे तो के महाराज ये तो मांस नहीं है, ये तो शाकाहारी है। अरे मैं कियो की भरसे रेगा ये अंडा खाणा, चिकन और इस इत्यादि जो भी आज अच्छे अच्छे लोगों के घरां में हिंदू धर्म रा लोग जो है वो मांस मट्टी खावे है। ये महा अपराध है, ये महापाप है, मांस मट्टी मत खाओ भाई। तिल भर मछली खात हैं, कोटि गऊ देवे दान, काशी करवत ले मरे तो भी वो नरक निदान। ये तो मांस खाणो महा अपराध है। बताओ, मांस मत खाओ। वे काफिर जो मांस मसाली, ये वे काफिर जो बकरे खाई, मांस और शराब, नशा में जो भी है, वो नशो करे, वो मानव नहीं, वो काफिर। चाहे कोई नशो, चाहे शराब रो, चाहे मांस रो, या कोई अमल तिजारा हो, नशो तो काफिर ही करे भाई, मानव नशो नहीं करे। मानव रो कांई भोजन है? अन्न और जल। राणा बाई विया अरनावे में बे लिखिया के मिनखां देह तो अन्नजल खाई और अन्नजल खाई राम गुण गाई। अन्न जल रो नशो करणो कोई भी तरह रो छोटो मोटो दुर्व्यसन है। सीख जावे मानव, संगति सूं सीख जावे तो भी हंसता ही देरी कोनी है। छोड़ दो, छोड़ दो कि भाई मैं संतों रे स्थान में आया हां, कोई भी छोटो मोटो नशो है तो आज मैं भी नशा रो त्याग करां हां। कोई हिम्मत करो नी, बीड़ियां वालो बंडल ही एक बार नेको, ठा तो पड़े कि भाई वास्तव में कीं असर तो पड़ियो है। कोई तो जागो। श्री राम जी महाराज संगत में क्या करे, जागो रे भाई जागो, कई दफे क्या करे, तो कोई तो जागो, कोई तो ऐसी सुरवीरता करो। सज्जनों, अपनो जो धर्म है, राम स्नेही धर्म, ये श्रेष्ठतम धर्म है। और राम स्नेही धर्म में सनातन धर्म रे सभी संत महात्मा यही कह्यो है, मांस मट्टी रो सेवन मत करो, शराब रो सेवन मत करो। वे काफिर जो बकरे खाई, वे काफिर जो साधु नहीं जिमाई। जो कभी घर लाई, जिरे घर में कभी संतों री सत्संग नहीं वे, वो कभी कोई साधु संत ने भोजन नहीं करावे, वो कोई गरीब भूखे ने भोजन नहीं करावे, वो भी काफिर ही तो है। महात्मा कह्यो किशनदास जी, जिण घर साधु संगत नहीं, संत नहीं मिजमान, किशनदास जमड़ा डेरा दिया रो जीवती भये मसान। अब लिखे कि वे काफिर जो मांस मसाली और वे काफिर जो मारे हाली, हाली ने माने वो भी काफिर है। वे काफिर जो खेती चोर और वे काफिर जो मारे मोर, वो काफिर है संतों री वाणी रे अनुसार जो खेती चुराई ले। खेती चुरावणी केरी आदत है। कई बार ऐसे विया करे, खेत में पूरी वो रास पड़ी रेवे और लोग बिने चुराई ले जावे। खेती री जो चोरी करे वो काफिर है। अरे चोरी तो कोई रा खेत में जायर मतीरो लाणो ही चोरी है, वो भी नहीं लेणो। के काई है के बड़ जाओ ले लो के, मालिक री परमिशन रे बिना वो लेणो भी एक चोरी में ही आवे। वो काफिर जो खेती चोर और वे काफिर जो मारे मोर। आज सूं 250 वर्ष पहले ये संत केगा कि मोर कितो सुंदर प्राणी है। बताओ आप, कितो सुंदर है, मोर री पंख कितनी सुंदर विया करे, बताओ आप। मोर सबसे सुंदर, वो नृत्य करे जब तो पूछो क्यों आप, कितो अच्छो लगे। संत केवे रे, कई जो लोग है जो मोर जैसे सुंदर पक्षी ने मार देवे, वो काफिर है। अरे भारत री सरकार तो मोर ने राष्ट्रीय पक्षी बाद में घोषित करियो, पर संत पहले लिखगा कि वे काफिर जो मारे मोर, वे काफिर जो खेती चोर, वे काफिर जो अणभावत खाई। ये काफिर बोध 4 दिनों चल री, आज मैं पूरो ही कह दूं कि कल सत्संग एक दिन री अलग सूं करांला आपां। वे काफिर जो अणभावत खाई, भोजन करने बैठ जावे के बस पूरी ही राखो। जीम लियो है, पेट भर गयो है, फिर भी जीम लियो। अणभावत भोजन करणो ये भी काफिरपणो ही है, ये ठीक नहीं है। भोजन उतो ही करो जितो अपणो शरीर चल जावे। किसान आदमी है, पूरी दिन मेहनत करे, हाँ, बिने खुराक जोईजे, पर अणभावतो भोजन नहीं करणो। अणभावतो भोजन बहुत नुकसान करे। वे काफिर जो अणभावत खाई, और वे काफिर जो गणिका सूं गल बाही। काफिर अर्ध बिंब में संगा, और वे काफिर जो फिरे है नंगा। कपड़ा दियोड़ा है तो फिर नग्न फिरने री कांई जरूरत है भाई? कोई जरूरत नहीं है। वे काफिर जो मही तणावे और जिनका दूध रुधिर घर लावे। वो आदमी भी काफिर है जो मही, मही किन किया करे? मही किया करे भैंस ने। कई दफे सो एक भैंस कढ़ावे कोनी, कढ़ावे कोनी जण कांई करे कि लाल लकड़ी दूध केन कोनी कढ़ावे। जण बी भैंस ने कूटे मारे, कूटे मारे, फिर वो भैंस दूध देवे, बी दूध ने पियो और चाहे खून ने पियो, बराबर है। ये संत कहेगा है भाई, संत झूठ नहीं कही। वे काफिर जो मही तणावे और जिनका दूध रुधिर घर लावे। भैंस ने कूटो मारो कर, फिर बीरो दूध निकाले पिए, वो खून पियो और दूध पियो बराबर है। ये संत जो हा, ये संत जो वाणी लिखी, ये हरियाणे झज्जर जिले रा किसान परिवार में जन्म्या एक बहुत बड़े महापुरुष हुया हा, जिका ने 14 साल री अवस्था में आत्म साक्षात्कार हो गयो। वे संत लिखियो, नहीं भाई, आपां जो भी सब किसान परिवार संबंध रखने वाला हां, गाय भैंसियां इत्यादि आपां सब धीणो रखने वाला हां, पशुधन पालन करां आपां, आपां ने कदे भी भैंस ने कूटणी मारणी नहीं। बीरो दूध खून बराबर है। अब तो फिर भी नई तकनीक आयगी है, भैंस नहीं कढ़ावे तो सुई दिया करे। वो तो फिर भी ठीक है भाई, कष्ट देने रे बजाय तो वो ठीक। जिनका दूध रुधिर घर लावे, वे काफिर जो बलभद्र बेका। बेक ऐसो करोड़ो रहे, एक डरावनो बेक। बेस वेणो साधारण, कपड़ा वेणा साधारण। प्रत्येक प्राणी री जो वेशभूषा है, वो एकदम से साधारण रहनी, सरल रहनी। इर वास्ते आप संतां ने देखो, संतां री वेशभूषा कितनी साधारण ही। दरियाव महाराज री देखो आप, चाहे कितने महापुरुषों री देखो, वे कहियो या तो सफेद पहनता, गुलाबी पहनता, भगवा पहनता। अभी देखो संतों री वेशभूषा कितनी सुंदर लग रही है आपने। साधारण वेशभूषा रखो, भड़काऊ कपड़ा मत पहनो, चाहे साधु हो चाहे गृहस्थी हो। संत रामदास जी महाराज जो खेड़ापे में हुया हा, वे पहले सिद्धों रा, सिद्ध और दसनामी इत्यादि संतों रो दीक्षित था। तो रामदास जी महाराज जद हरिरामदास जी महाराज रे पास में गया ना, तो बेने कई तरह रा भेख पहन्योड़ा। तो हरिरामदास जी महाराज सबसे पहले रामदास जी महाराज ने कियो, ये कपड़े उतारो और साधारण वेशभूषा पहनो। अपनो मारवाड़ री वेशभूषा पूरे भारत में प्रसिद्ध है। 18 लोग धोती, धोती रे ऊपर कमीज, कमीज रे ऊपर साफो। देखो बूढ़ा बूढ़ा बाबा कितना अच्छा लगे, कितनी सुंदर वेशभूषा है, कितना अच्छा लगे, कितना सुहावना लगे। आप चाहे धोती कमीज पहनो, चाहे साधारण पैंट कमीज पहनो, तो भी बीमें कोई पाप नहीं है, पर भड़काऊ कपड़े मत पहनो। कई देखा हां, आजकल तो ऐसी जो फैशनां चली है घरों में। एक दिन एक बच्चो आयो, मैं कियो रे कहीं कठी हेठो पड़ गो, के कठी कोई कांकरा में रगड़ीजियो है, पैंट कीकर फाटी है? कियो महाराज, गोडा कनूं पैंट फाटी कोनी, आ तो फैशन है। तो आ कांई फैशन है रे भाई? के महाराज, आ नवी फैशन आई है। मैं कियो कोई रगड़े कोई या कोई जमीन माथे ठेलीजे, बीरी तो पैंट फाट जावे, तू तो फाट्योड़ी पहनी रे, भूंडो कितो लागे। नहीं भाई, अपने बच्चों ने भी अच्छा कपड़ा पहनावणो कहो, अच्छा कपड़ा पहने, अच्छा लगे। माता बिना है, बहन बेटियां है, वे भी अच्छा सभ्य कपड़ा पहनो कि सभ्य कपड़ा पहनो, सब आदर करे, सब सम्मान री दृष्टि देखे। ये अपनी मारवाड़ री वेशभूषा देखो माता बहना जो ये पीला ओढ़ी ओढ़ी कितनी जो सुहावनी लग रही है, ये देवियों री तरह दिख रही है। और कितनी सुंदर वेशभूषा में आप माता बहना बैठी हो। ऐसी वेशभूषा, ऐसी मर्यादा अपने राजस्थान में ही है भाई, दूसरे देशों में नहीं है। ये अपनी मातावां देवियों री तरह दिख रही है अभी सत्संग में, बताओ आप। धन्य है। वेशभूषा अच्छी रखो। आजकल तो बच्चा बाल कटिंग करावे, बड़ा भूंडा कटावे भाई, एक तरफ हूँ कटाए ले पूरा ही, एक तरफ ऐसे टाल रखे, ऐसी टाल रखे। आ किसी कटिंग है रे? जण बे डरता कांई केवे के बापजी, मैं तो नाई ने कोनी गयो, पण नाई माडा ही काट दी। मैं कियो, नाई माडा कोनी काटी रे भाई। ए नाई ने हबा थे ही भटकिया इनकी कटिंग करनी। कोई नाई बाबा बैठा है तो बेने कहूँ, ऐसी कटिंग करनी छोड़ दो थे। कह दो, एड़ी कटिंग म्हां तो करां ही कोनी। ठीक है, तो सीधो इलाज हो जावे। पर बड़ो बलभद्र भेख में मानो कितो वो अलग दिखे, बताओ आप। भेख अच्छो वेणो, वेशभूषा, सादो जीवन और उच्च विचार। सादा जीवन हो अपनो। तो महात्मा के, वे काफिर जो बलभद्र भेखा, वे काफिर जिसके सिर पे बाल नहीं एका। सिर माथे बाल भी रखणा, या फिर देखो सबसे बड़ो संत चोटी रखी। संत मुंड मुंडाता फिर भी बेके चोटी रहती है, कितनी सुंदर लगती है। काफिर कीड़े नरक के, जुग जुग होय विध्वंस, गरीबदास सांची कहे, चीनत नहीं है वंश। वो तो नरक रा कीड़ा है जो बलभद्र भेख बणावे, अणभावत खावे और मांस शराब रो पान करे। अब महात्मा आगे लिखे कि काफिर भांग बसोड़ी भर ही और काफिर हुक्के से सर कर ही। वो काफिर है जो भांग पिए है, वो काफिर है जो धूम्रपान रो सेवन करे है। धूम्रपान महापाप है। खू नाम खून, तमा नाम गाय और 100 बार सोगन जो इसको खाय। तंबाकू केणूं उत्पन्न हुई है तो भागवत महापुराण में शास्त्री जी ने पूछ लीजो आप, यही आयो है कि गाय रे खून रे द्वारा तंबाकू री बेंत उत्पन्न हुई है। सोचो सही, घट में धुआं देई। देखो, बुरो मत मानजो, मैं नहीं कह रही हूं। काफिर घट में धुआं देई और काफिर नास नाक में लेही। वो काफिर है जो इतने सुंदर शरीर भगवान दियो जिका में धुआं, बीड़ी फिर धुआं अंदर जावे, फिर धुआं बाहर काढ़े। ये काफिरपणो ही है और कुछ नहीं है भाई। नहीं है, ये धुआं नहीं देणो। कई तंबाकू ने सूंघे है, ये भी ठीक नहीं है, गलत है। अब महात्मा लिखे हैं, काफिर कत सुपारी चूना और काफिर लपेटे मुख में थूना। अब लिखे के काफिर वे जो विद्या चुरावे और काफिर वो है जो भैरव भूत मनावे। संत महात्मा लिखे, पूजा करणी तो भगवान री करणी भाई, कोई अन्य आन देव किण कियो है? आन देव के मनगढ़ंत देव बणा दिया। शास्त्रों में जे देवी देवता है, बेरी वाणी जी में कठे खंडना नहीं है। चाहे शिव जी हो, चाहे ब्रह्मा विष्णु महेश हो, तो सबने महापुरुष पूजनीय और बेने सबने वंदना करिए, नमस्कार योग्य बताया है। पर आजकल तो देवता ही खुद रे हिसाब हूं बणा लिया देवता, ऐसे नहीं रे भाई। महात्मा कहे, पूजे देही धाम को, शीश हिलावे जोई, गरीबदास सांची कहे, हद काफिर है सोई। काफिर तोड़े बिणज व्यवहार, वो काफिर जो चोरी यार, काफिर सो जो बाग उपाड़े, काफिर सो निज नाम उधारे, काफिर आम देव को ध्यावे, गुरु की आज्ञा को वो नहीं माने। वे काफिर जो अनरुचि खाई, वे काफिर जो भूले साईं। और विशेष काफिर वो है जो भगवान ने भूल गया। तो ई काफिरपणा में अपणो ही नंबर ही आ रियो है। सब रो ई के भगवान ने यदि नहीं याद करां तो काफिर ही आ। वे काफिर जो अंडा फोड़े, काफिर सूर गऊ को तोड़े, वे काफिर जो मिर्गा मारे। वो काफिर है जो मिर्ग ने मारे है, जीव हिंसा करे है। वो काफिर जो उदर कद्र से फारे, यानी जो उदर में पलते हुए कोई भी जीव जंतु हो, चाहे मानव रो बच्चो हो, उदर में कोई जीव री हिंसा करे, वो भी काफिर है। अब लिखे, काफिर कीर्ति नहीं लखे, दया धर्म व्यवहार, गरीबदास कैसे वसे, वो जासी जम के द्वार। ए जेमे व्यवहार है। संत गरीबदास जी महाराज लिखे, वो जमरे लोक में जाय, वो नरक में जाय, ये जीवन महंगो मिलियो है। कहने रो अर्थ यही है, संतां री लाख बात री एक ही बात है, अच्छो कर्म करो और भगवान री भक्ति करो। आओ एक बाणी रे साथ आज री सत्संग ने विराम दां। बोलिए राम जी महाराज की जय। तन मन धन जळ जायली, तन मन धन जळ जाय। अरे मेल छुवे खाई खिणेली। ओ रे दुहेली नारेली, ओ रे दुहेली नार। अरे ये तो हिल मिल बीछड़ेली, ये तो हिल मिल बीछड़। शोभा है दिन क्यारेली, शोभा है दिन क्यार। जब से लागी नाम से, जब से लागी नाम से, दिन दिन दूणी प्रीतेली, दिन दिन। अरे कह कबीर सा नावन छोड़िए ली, कह कबीर सा नावन, हार होवो चाहे जीतेली, हार होवो चाहे जीत। अरे राम सनई मति छोड़िए ली। राम सनई मति छोड़िए ली। तन मन धन जल जा। बोलिए राम जी महाराज की जय हो। एक बार सब भाव और प्रेम रे साथ में जयकार करोला। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की जय। बोलिए श्री किशनदास जी महाराज की जय। बोलिए श्री बुद्ध सागर जी महाराज की जय। बोलिए श्री मदाराम जी महाराज की जय।